हमे एकरा से पहिने कि हमे गौरव जी के आयोजित करिए, हमे चाहै छियै कि ई मंच हमे से जहिया से जुड़लिए, हमरा लगै छै कि 15-20 साल तऽ जरूर हो गेल होतै। कविता परवाना जी के हमे से नाम सुन रहल छी, आरो जब नाम सुनै छियै ने तऽ ओकरा में जुड़ै छै सम्मान के। यहाँ हमेशा हर साल जे छै एक वार्षिकोत्सव में कार्यक्रम होते रहै छै, तऽ तखनी जब स्वर्ण सम्मान के बात या रजत सम्मान के बात रहे, तऽ रजत के मतलब रजत यानी चांदी मिले। और एक सम्मान जे सर्वश्रेष्ठ सम्मान रहे, साहित्यिक सम्मान, चाहे वो कोई भी प्रदेश के रहे, कोई भी विधा के रहे, तो ओकरा में राम बलि परवाना स्वर्ण सम्मान के नाम से कविता परवाना जी अपन के तरफ से उ सम्मान देलो रहे। और ओकरा में चाहे अठन्नी भर के सोना रहे कि चवन्नी भर के सोना रहे, ये निश्चित रूप से ओकरा में शामिल रहे। तो जोरदार ताली से अभिनंदन करिए अहुना व्यक्तित्व जे कि मंच पर ई स्थिति पैदा कर लके और ई जैसे आवाहन लोग करते रहे कि आप आइए, हम आपको स्वर्ण सम्मान भी देंगे, और वह राष्ट्र सम्मान से कम की बात नहीं है। कि कविता परवाना जी हमरा बीच में छे और इंजीनियर साहब जाने छो एकदम जगना छे ढेर दूर त चलबै कले कले, एकदम कले कले चलै छै। बहुत सुंदर जिंदगी दोनों जीवी रहे कविता के। अपना आइए और एक रचना अंगिका के शुरू से अपना पढ़ना आयल छै, अपना सुनैए। जोरदार ताली से अभिनंदन करिए कि स्वर्ण सम्मान और रजत सम्मान के आविष्कारक यहाँ पर खगड़िया के धरती पर। अब समझिए कि कितना बड़ा त्याग रहे इनको। कविता जी, ई दिए, माइक दिए भाई। राम अली परवाना स्मृति सम्मान के नाम से अनुज सिन्हा साहब कभी मिलने, कई प्रदेश के विद्वान जब जुटे रहे तो श्री प्रसाद एकदम भरवा रहे छे। अभी तो चूंकि चुनाव गर्मी के कारण कते लोग पटना दौड़ी रहल छे। हाँ, चलिए। कनिका हमें पीछे के बात बताओ अपने के कि हमारे पारिवारिक ही साहित्य में हो रहा है। पलना ललना पलना जीवन सब कुछ समर्पित है साहित्य से। ये हमारे गुरु रहथिन, वो साहित्य के ही प्रेमी रहथिन, तो हमारे तो खानदानी वंशजात के गुण है आबि गेल है, एकरा में कोई दो मर्जा नहीं है। और एक सुंदर सा सा गीत हम अपन अंगिका में ले लिए हैं। वैसे हमारे ये गीत है बहुत पहले सुधीर बाबू प्रोग्रामर जी भी जाने छथिन। जी। ई चंपा फूले डाली डाली में हमें लिखलिए रहे कि हमें पढ़े के मन करे छे, हम तो पढ़ती त बाबू तो बनती, मोटर में चलती, गाड़ी में चलती, हमरो तो हमरो पढ़े के मन करे छे। ता आज गीत के धुन है निदिया चुरा के ले गेलो छे परदेसिया बलम, निदिया चुरा के ले गेलो छे परदेसिया बलम, रात भर मोरा निदिया न आवे, रात रात भर मोरा निदिया न आवे, टासै छे काली रतिया हो परदेसी बलम, निदिया चुराई के ले गेलो छे परदेसिया बलम, सिंदूर चूड़ी त मन मोना भावे, सिंदूर चूड़ी त मन मोना भावे, साड़ी में लिपटल नगनिया हो परदेसी बलम, निदिया चुराई के ले गेलो छे परदेसी बलम, दाना पानी त मन मोना भावे, दाना पानी त मन मोना भावे, भूखे बलम माँ, एक पल कभी नहीं चैनो न आवे, एक पल कहीं नहीं चैनो।